आज ए कार्यक्रमेर आयोजक धर्मनेता, गोर समाजेरो मार्गदर्शक, आपणो सेरो नेता किसन भाऊ राठोड आणि ये व्यासपीठेवर बेटे जको से आपणे समाजेर से धर्मगुरु, राजकीय नेता, से संघटनार पदाधिकारी आणि मुंडात बेटे जको से तांडेर नायक, कारभारी, गावे साठ, हसाबी हसाबी, मार माता भेने, पत्रकार बंधू आणि भक्तजनो, दरवर्षीप्रमाणे आपण हामुलाल महाराज यात्रा निमित्तेती देश पातळीती ये ठिकाणी दर्शनेन आमाचा। बापूनी मागणी कराचा की बापू हमनेन साई वेस, बालबच्चान सुखी रखाडेस, खेतारी वाडी बरकत देस, हमारी चुकी भूली माफी करेस। काळे मातेर मनक्या छा, हम चुकेस वाळ छा बापू, तू मत चुकेस। हमारी चुके तारी पदरेम घाल देस। हम जे काही आशा लेन आये छा, हमारी आशा दूर करेस आणि हमारी झोळी माई तारो आशीर्वाद भरेस। आणि सवार आपण जको बापून ये ठिकाणी शेवटेर पगू पडतानी ना आपणे आपणे घरेन जावाळ छा, आपणे आपणे तांडेन जावाळ छा। ये जागेती आपण काही नी जावाळ छा। आये पामण पैसे भळगे, बापून अरदास करनाके, बकरा काटनाके, खालदे पिलदे आणि आपणे आपणे घरेन डगरगे। अजी फरन आंगेर वरस आपण आये, हीच मागणी किदे। तो येती प्रश्न आपणे छुटेवाळो छेनी। आपणेन काई करणू लागिय? ये ठिकाणी आतेरो नेता प्रकाश भिया ओरे भाषणे माई बरेचसे काही उल्लेख किदो छ। ओर नंतर मारो सहकारी मित्र प्रकाशजी वही ये ठिकाणी बरेचसे काही उल्लेख किदो छ। म तमने एक नानकीसच उदाहरण क्यूं। देश पातळी परती आपण से लोक, आपण काशी पौरागड छा, पौरागडेन आपण देवे दर्शनेन जामाचा आणि देव दर्शनेन वेगो कतो आपण घरेन आव जामाचा। ही प्रथा चालरी ती। ओरे माई एक चमत्कार ये पृथ्वी तले पर घडगो। ओर फाउंडर करतानी म एक साक्षीदार छूं। ई तम बेटे जको जागा, इसे कीचड वेतो, एक झाड कोनी वेते, आज व्यवस्था कोनी वेती। आज हामुलाल बापूर दर्शनेन कर आमाचा केतो बांधेन आपणेन चोरीती आणू लागतो तो, चोरीती बकरा काटतानी आपणेन होटलच आणू लागतो तो। आतेर लोक आपणेन दर्शन करेन सुद्धा बंदी कर मेले ते। परंतु आपणो धर्मगुरु संत रामराव बापू ई काही शक्ती घाल दिनो को किसन भियार माध्यमे माईती एक अशी शक्ती घाल दिनो। अरे किसन लाल, म कलागो आज छूं कलागो, सारी सवार कोनी रूं, परंतु ये देशेर माई देखरो छूं कलागो, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण म देशेर माई फररो छूं, परंतु म माणसेर अभ्यास कररो छूं कलागो। मारे नंतर ये गोर धर्मेरो पताका, ये गोर धर्मेर वात, ये गोर धर्मेर रूढी परंपरा, सेवा भाया केगो जकोण वात अबाधित कुण रखाडिय, येरो प्रश्न पडरो छ कलागो मन। पण तारे माई एक दिकारो छ कलागो मन की म जर वात तोन केदे केन चलो जायो आणि ऊज वात कलागो तू शेवट करीस। ये गोर धर्मेरो पताका, गोर धर्मेरो झेंडा तांडे तांडेर माई पुचाईस, समाजेर रूढी परंपरा ई सारी तू जतन रखाडीस। गोर धर्मेर धर्म कनाई बुडे देवाळो कोनी, ये वातेरो मन विश्वास कलागो। येच ठिकाणी ओरे गळे माईरो माळ काढो आणि आपणे नेता किसन भाऊर गळेर माई घाल दिनो आणि गळे माई घालतानी के दिनो कलागो, आजेती किसन राठोड करतानी तोन कोई केवाळ छेनी कलागो। तारे बोलेर माई, तारे वागेर माई लाल शब्द छ कलागो। आजेती दोन किसन लाल करतानी नाम एक। Mic, mic, mic. ई जो रामराव बापू देश के लेवल पर केवो एन साक्षीदार। म घणस काई तमार वेळ लेवाळो छेनी। पूजा वेगी छ, पामण पै जेवण करेवाळ छ। बापूरो दर्शन लेवाळ छ। अजी आपणेन पूजा करायच। म अतराच केऊ की माणस माणसेर माई देव ढूंढणू लागी आपणेन। माणस माणसेर माई देव ढूंढणू लागी आणि नायक नायकेर माई देव ढूंढणू लागी, कारभारी कारभारी माई देव ढूंढणू लागी। आपणे माई वलाण्या झाडेर हेट पूजा तो करणू, आपणे माई हाडतोडी करणू, गोठ करणू, वाया परंपरा, ये देश पातळी माई, ये जमीर आरती वताडेवाळो, ये जमीर पूजा करेवाळो, जातू आतू सुखी न जायवाळो। ई बंजारा समाज थामुलाल बापूर दर्शनात दे बना, आत बकरार धार दे बना, बापू ये सुखी ये परिसरे माई जारो तू मार बाल बाल, ये गोर समाजेर बचायस, किडी मुंगीती बचायस, आणि मार सुखी करेन होटो आयन बापू, मन ताकद देस। म तार अजी दर्शन आणि तोर धार देन काचो कळजो तार चरणेर माई म ये ठिकाणी चढातानी जायू केवाळो ई गोर समाज आणि एकमेव जगेर मायरो देव छ। ये देवेन आपण बकरा काढतानी धार दाचा आणि ओर लोई पकडतानी हडका रकाडन ओर माई सुळई करन खावाळो आणि सुळईरो निवद देवाळो, पूजा देवाळो, ये पृथ्वी तले पर जर पहिलो कोई देव वेणो, तो फक्त आपणो हामुलाल महाराज। ये जगेर माई पहिलो लोई पिवाळो, लोई खावाळो वाघ आणि सिंह छ। ओर नंतर लोई आणि सुळई खावाळो ये पृथ्वी तले पर कोई जर वेणो, तो गोर समाज छ। ये गोर समाजेर परंपरा आपण न कनाई भुलेन चाय। आतेती आपण घर जर जारे वेणो, तो आपण ये झाडेर माई देव दिते छा। आपण ये सगासण सगासणेर माई प्रेम दिते छा। आज ई दी दाडेरो कार्यक्रम करे छा, ये कार्यक्रमेर माई जिव्हाळा दिते छा। आपण ये ठिकाणी लढाई दिते कोणती, आपण ये ठिकाणी मारामारी दिते कोणती, ये ठिकाणी आपण हडका सारू लढाई मारे कोणती, ये ठिकाणी आपण नायक कारभारी सारू लढाई मारे कोणती, ये ठिकाणी आपण भागा ले सारू लढाई मारे कोणती। कतरा शांततेती ये ठिकाणी कार्यक्रम वेरो छ, ई जात्रा वेरो छ, आणि हामुलाल महाराजेरो केवढा मोठो चमत्कार छ। ई चमत्कार आपणे तांडेर माई आपण ले जायन चाय, आपण बेटान केन चाय, बोडीन केन चाय, काका दादान केन चाय, सेन केन चाय की बेटा, आजेती दारू पी मत, बेटा, गुटखा खो मत, बेटा, लबाडी बोल मत, बेटा, हामुलाल बोलो जे।